वो आज के साले चितिया गे रहे। अरे वो दिन आए रहिस मोर घर में नहीं। हाँ। तो एक ठो शीशी में पेशाब करके भरे रहे, तेला लेके पी गए। दारू ही कहिथे गा? हाँ, दारू कहिथे। हे प्रभु, हे प्रभु, हे हरि राम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद, ये क्या हुआ? गला में पानी। जांव घर भागा, बहू ल बोलहूं मस्त खाना उना बनाही मोर बर। अच्छा। मस्त खाना उना खाहूं। समय भी हो गया, भूखो लगत हे। सियानी हो गया गा? सियानी में ना कमर दुख के हे अउ एकदम कमर पीठ का, पीठ में दर्द हे। तू समझा? बाम उम लगाथंव मैं, हाँ। तो थोड़ा बहुत ना आराम मिल जाथे। अब सियानी में कैसे करबे, हैं? जांव अब घर में, दरवाजा भी खुला करके छोड़ देही मैं। हैं? पैसा। हाँ, पैसा तो हम आई, पैसा दे कहाथे अभी लाई मना। मैं पैसा वैसा नहीं रहा, नहीं हवे का, रही ना, तब मैं दे दहूं। चॉकलेट अउ बिस्कुट खाबो। खाबो नहीं गा, तुमन खाओ, हैं? ठीक है। हाँ, ले जावा फिर उधर, महूं आवत में दे। पैसा दे कहाथे का मोला? ये क्या है? ले बहू, जल्दी खाना बना, भूखो लगाथे। अच्छा। आज बहुत समय हो गया। हाँ। हाँ बाबू, बनात हंव, एकदम गर्मी हवय, धूप में एकदम गर्मी लगत हे अउ लाइट भी बंद हे। ले बनात हंव जल्दी। हाँ। सागर कहाँ हे? नहीं दिखा देते। ये देहू जहाँ नहीं दिखा देते, न दुकान ओह रूम ला साफ सफाई करत बाबू। अच्छा। साफ सफाई करत हे? हाँ। ले ठीक हे, महूं देखंव का, का कती हे तेला। हाँ, जा देखबे, उही डहर हे रूम में। हाँ। हाँ, ले महूं जात हंव, जल्दी बना। हाँ। आए ला ठीक से गर्मी लगे नहीं हे ते, मार्च महीना निकले नहीं हे, गर्मी बहुत ताबड़तोड़ करत हे अउ साले पानी बहुत तंगई हो गया अभी। गर्मी लगत, इही दे बैठंव, मस्त ठंडा ठंडा हे, पेड़ के छांव में बने हे, इही दे बैठंव का। हाँ, बने लगे। पीछे देखो, पीछे। हाँ, तो वो तो आवाज नहीं गई ना। कहाँ लावत हव का? दौड़ दौड़ तुमन हा? हैं? भारी गर्मी लागत हे। यार। घर में बैठे ना। हाँ। एकदम गरम गरम हवा चलत हे। घर में? हाँ। घर के छैया में बैठे। अच्छा, कुछ खिड़की के पास बैठे हो का गा? नहीं, बाहर में, बाहर में। गरम गरम हवा देवत। एकदम गरमा गरम हवा फेंकत हे। ले बने कहे। हमन दौड़त दौड़त कावा है। हाँ। गर्मी में अतना करिया जब कहीं दौड़त दौड़त। अच्छा, अच्छा। एला देख, एक करिया गे, पूरा भिलवा हो गे। हाँ, हाँ। मजाक ना कर भाई। गर्मी के बात हे का? गजब बेइज्जती है। गोरा आदमी काला हो जाथे मा। हाँ, वैसे दौड़त दौड़त आथे। नहीं, बने करे। ये तो बने छांव में हवा, बैठो मस्त हवा कैसे लगत हे। एक आध, एक आध। अच्छा। रुको ना, मैं बोला था तुम गा। नहीं, सियान के बात ला चार झन सुने का होगा। ये दे, समय मांझी हे, जाना था। जगह जगह पेड़ हे, नीम के पेड़, पीपर के पेड़ हे, तो मस्त ठंडा ठंडा हवा आवे। हैं, अभी देखो, हैं, धका धक, धका धक, धका धक। पेड़ ह काटा जावत हे, तो गर्मी जो ज्यादा बढ़ गे, ज्यादा गर्मी लगथे। बाबा, पेड़ पौधा रही तभे तो गा, हैं? ये दे, जैसे ये बैठे के कैसे लगत हे? अच्छा लगा। मस्त लगत ना, हैं? अब ये मान ले, पेड़े नहीं रहती तो अच्छा लगती, तो पहले बैठे आके गा, हैं? समझ रहे हो? बैठते, हैं? समझ रहे हो? हाँ। समझ रहे हो ना? अब वो आदमी मन का करत हे आजकल, एसी लगावत हे, एसी पूरा हमर समय में नहीं रहिस हे। हाँ। रहिस ना, तो कम रहिस हे। काबर? पेड़ के कारण, पेड़ के वातावरण ठंडा रहा वहाँ आसपास के, हैं? अभी तो नहीं है। समझे? हाँ। हाँ। तो कन पेड़ के छाई में बैठ सोए। वो समय का वो समस्या नहीं रहिस हे। मस्त ना हवा चलय, ठंडा ठंडा हवा चलय, पेड़ पौधा कारण। हाँ, अभी तो साले ला, बाहर में सोबे, रात में पंखा लगा के, कूलर लगा के सोबे। हाँ। हाँ, जे ज्यादा पैसा वाला आदमी ना, एसी कूलर कंडीशन लगाथे। हाँ, समझे का, हैं? हाँ। अउ एक बात अउ बताऊं, जानत हव, हैं? ले बता। अभी जो है नाली देखे? हाँ। दिन मान, उल्टा हो गया। देख, दिन मान के बात, फिर वही बात आ गया। रात के बात अलग हो गए, हाँ। दिन के बात अलग हो गए। कैसे बताऊं, हैं? हाँ, ले बता। थोकन 3-4 बजे ना शाम, अब नाली के पास खड़ा होइच, हाँ। ओकर बाद धका धक धका, हाँ, सका सक, सका सक, मच्छर मन ह खून ला चूस देथे साले ला। उहू म आधा एक लीटर खून ला चूस देथे, हैं? हाँ। हव। तेकरे सेती मैं कहिथंव गा, हैं? तभे हमन ह राहर काड़ी का सुखा गे। केहेंव ना, तभे कहिथंव बेटा, सियान के पास, सियान मन के पास गा बइठबे ना, त ज्ञान सीखबे, हैं? अच्छा। अउ जवान मन के पास बइठबे ना, त बुराई सीखबे, जाने? हव। अउ ज्ञान के बात सुना न बाबा। तभे कहिथंव बेटा, हैं? मोर जगह बइठे का, तुमन ज्ञानी बन जाहू, हैं? हैं? तू समझा? दूसरा जगह बइठहू ना, त चरकथा बन जाहू। ठीक है ना? हाँ, हाँ। हम पढ़े लिखे नहीं लगे बाबा, तुमन ज्ञानी बन जाहू त। वइसे नहीं कहत हंव गा, हैं? मैं कहत हंव ना, तेन समझदारी के बात हे, हैं? समझदारी। हाँ, ज्ञान के बात हे, कुछ समझे? अच्छा। हाँ, समझे? हाँ, समझे ना? हाँ। हाँ। वो कैसे गा? हैं? वो कैसे? मैं बताऊं? हाँ, बता। हैं? हाँ, बतात हंव, रुक। आजकल के लइका मन ना, तुंहर ना बात ऐसा, 14-15 साल के होइस ना, हाँ। ये क्या है? तू समझा? ये काय गा? सिगरेट। सिगरेट। अउ गुटखा। गुटखा। दारू। अउ माखुर, माखुर। हाँ। माखुर खैनी। खैनी खावत हे, हैं? जानत हव, हैं? समझे गा, हैं? अउ लइका मन आजकल कैसे जानत हव? घर में जाथे ना, सीधवा एकदम, अच्छा। गाय जैसे, ऐसे रहिथे, जैसे गुटखा, सिगरेट, दारू, मंद, महुआ, काहीं चीज ला नहीं खावय पियय, हैं? अउ घर से बाहर निकलिच, हैं, कॉलर ला खोलिच, ओकर बाद में गुंडागर्दी, हैं, नशेड़ी, टॉप, एक नंबर के नशेड़ी हो जाथे। अच्छा। हाँ, ना, बाहर निकल के मस्त दोस्त यार के साथ में ना, पूरी टेंकी देखिच, लड़की का। साले मन ना, धीरे धीरे सुना, कोनो सुना थोड़ी हे, सियान ह गलत गलत बोलत के ही हे। है ना? अच्छा। ओकर बाद ना, बाइक में ना, दोस्त यार के संग में, 80-90 के रफ्तार में ना, ऐसे स्विंग मारिस, एक्सीलेटर। एक ही बाजी चलाथे साले मन। वो के वो सुनत नहीं है। कई झन मन है ना, खसल के गिर भी जाथे साले। ऐसे करके। जाने? आओ। बात हे ते मन है ना, हैं? वो टूरी टेंकी मन है ना, गाली गलौज करथे। अच्छा। ऐसे कहिके। आओ। आओ, आओ, ये जब ये मन तको कहिथे, ये देख के नहीं चला सके, आँखी कति चल दे कहिके। टेढ़ा हो के कहिथे। का? हैं? ले गा, समय हो गे, ते मोर गाय आ गे। आ। अरे का जी? आओ, आओ। आओ, ये दे, दे, जावत हे। मैं जावत हूँ, ठीक है, हैं? हाँ, वो तो गाय जावत हे का? दुहे लगथे ना। ओ बाबा हा अच्छा ज्ञान के बात हाँ, बताथे। अच्छा बनाए, और रोज बताए। बैठे लागी लगथे ओकर घर। हाँ। हाँ। 1 घंटा अच्छा। कम से कम तो बैठबो, तहल हाँ। दिन भर घूमबो। हाँ। हाँ, चल जाबो। चल, चावल ह निमरा गे, अब सब्जी भाजी भी सुधार लेथंव, शाम कन तहन आगी फिर जलाहूं। अरे, टमाटर बस हवय, कुछु सब्जी भाजी थे नहीं, बाबू ल बोले नहीं पाया, सब्जी उब्जी लाए बर जाके बोल देथंव। वो कहाँ हे ते दिखबो नहीं करत हे। वो तो गाय चराय बर गे हे, तइसे लगथे। ले भाई, अइसे भी संझा कन तो सब्जी भाजी धर के आबेच करही। ले भाई, रहन दे, अभी नइ कहंव। वही दे गाय ला बांध बुंधा के आवत हे साग भाजी लेके। राजू आके जात हंव मैं ह, ज्ञान के बात बताही, का पूछत हे। मोर जेब के पैसा निकालबे। हाथ गोड़ कइसे धराबे? चल गा, आज के गाय मन ना छुट्टा छोड़ देबे ना खुला, साले बदमाश हो जाथे। घर में गेंव, साले दुहन उहन भी नहीं दिस, साग सब्जी लेके आत हंव मैं। या, या, या। आज के साले चितिया गे रहे। कैसे जी हैं? तो कैसे दबा के मारथे, फेंक के लउही माले मारथे तो लागे थी तो पाखाना निकाल के रही। वो सारे पूरा मोर जेब के 500 निकाल के दारू पियत हे अपन दोस्त मन संग। अउ का उमर हे तू है के? ये 12-13 साल के लौंडा हे। ए राम। अब बता, अच्छा। मार नहीं खाई त का खाई? कैसे करबे अब? नाक कटवा के रख दे, का दे। कैसे डोकरा? कल घर में दारू पीथे कहिके भड़का दे हे, घर में मारपीट बलवा मार हो गे हे, खाना पीना नहीं मिले कल के हमला। अच्छा। तो हरियर सोचथे, भड़काए के काम करत हे। तो खाना नहीं देहेगा? कहाँ के मिले? नहीं रे बाबू, ऐसे मैं नहीं केहे, मैं केहे वो तो दो दा बैठे जा पौधा दे दे केहे हम। आई? तै नहीं केबे, तही बस तो एक जगह चेक लावते जब भड़काने वाला। हे राम, का, मैं उसे नहीं केहे। एक के दू बात बनाने वाला। देखा था। ये। बता दो तोला शाम कन तै रुक। जा, बता बेट, बता दे। हैं? अपने दारू, गुटखा, मंद महुआ पियत हे अउ लइका के नाम लेवत हे, वो पैसा चोरा ले गई के। सकली काम खुद करत हे अउ दूसरा के नाम लेवत हे। अरे कहाँ गए विचत मोला लाठी फेंक के मारिस हे? वही पतरू आन ढोकरा जावत हे। बाबा, बाबा, हाँ। ओला बिच्चे अच्छा मारे को। हाँ। एक लाठी नहीं दे रही थे, अभी मोला लाठी में फेंक के दे दी सब। हाँ, वो देखे होगा। पड़ती तो हाथ गोड़ टूट जाए। अच्छा। हाँ, सही के। रुकना को कैसे रेंगता था, काला कर था करे। सब्जी लेगा था का? सब्जी का है? खाना उना बनाई है। पालक भाजी है। भाजी है गो? हाँ। मैं चिकन विकन है अच्छा। का? नहीं, हाँ। ऐसे। भाजी है। हाँ, अच्छा भारत में आदमी मिलही था। वो तोला कहा रिस गा, निकाल ले पैसा की के? मैं नहीं, मैं नहीं पिया खावा, मैं नहीं निकाला। ओ ना पी भी रही ना, एक में निकाले हम। फिर नाली वाली बाजार ही पी खा के। अच्छा। निकल ले। जा तो कोई बाबू धा पैसा ला। अच्छा, फिर आज कोनो डाले फिर। तैं रखे पैसा? हाँ, मैं रखे ना जेब में। अच्छा, मैं चल, जाता ठीक है। दे। हाँ, ठीक। अउ सियान, का हाल चाल हे गा? देखो, लेती ही तो पैसा तो महुआ। देखा था सियान, आई? वो चैतू ला खुद नशेड़ी, गुटखा, तंबाकू, सिगरेट, यहाँ तक कि लोशन सब पीथे। अउ वो बाबा अच्छा। लइका ल कहा रहिस हे, पैसा चोरा रहे 500 रुपया ला, अउ मद महुआ खाथे कहिके। सकली काम खुद करे बर, नहीं? हाँ, वो खुदे करके दरुहा मंगाए हे। हाओ। अरे वो दिन आए रहिस मोर घर में नहीं। हाँ। तो एक ठा शीशी मा पेशाब करके भर रहे, तेला लेके पी गए। दारू ही कहिथे गा? हाँ, दारू कहिथे वो शीशी में रखे रहे वो दारू वाला। देखा था वो नहीं? अतका दरुहा हे वही। अच्छा। अरे इस मोरो घर में तेन वो खोद खुदा के मोर यहाँ के रेडियल ले गए, लेके बेच बुचा के दारू पी गए। ऐसा दरुहा बन रहा है। वो हो गया का? देखा से थी। हाँ, हाँ, हाँ। देखा था नहीं? ऐसा है वो। लेगा, मैं जावत हूँ, शाम हो गए, घर में बहू मन ना सब्जी उब्जी देखा थे निमाए बर, ये जो पालक सब्जी लाए हूँ मैं, ठीक है? ले, का हो जाना। हाँ, ये दे, जात हूँ, इंतजार कर। हाँ, हाँ, हाँ। हाँ। अच्छा। बाबू कहाँ हे? देखे कहते हैं बाबू ला। साग भाजी ले। ओकरे बर तो महू देखत हँव, सब्जी भाजी मंगाहूँ कहिके। हाँ, वो भाजी लावत। हे प्रभु, हे प्रभु। या बाबू चले आइच गे। सब्जी एच बर देखत रहेंव, बाबू कहे नइ आव कहिके। ये तो ले आव सब्जी। हाँ। पालक अच्छा। सब्जी निमा उमा के ना मस्त बना दव। हाँ। हाँ। बने हवय, मस्त ताजा हवय। हाँ। हाँ। सुधारत हँव बाबू, जल्दी तन खाना उना बनाहा। ले बने कर बहू, खाना जल्दी बना दे। अरे मोर भूख के मारे ना मोर पेट पोट पोट साफ साफ करत हे एकदम। हाँ। दूध दुहा गे डोकरा। हैं? दूध दुहा गे। अरे गाय हे ना, बैठे से लगी गा। गाय हे ना, हाँ। साले बाहर में तो छुट्टा छोड़े का ना, एकदम बहलिया जैसे हो गे। मैं गेंव ना, बाल्टी लेके दूध दुहे बर अइसे, हाँ। तो मुही लात में मार दिस हे। हाँ, तो नहीं दुहाई हे, दुहाई। ओकरे सेती खेत से जाके कांदी कचरा ला के ओला दे दे कर बाहर, हाँ। का छोड़े कर। अभी ना, ये तो शाम हो गे, साग सब्जी लाए हंव, अब जात हंव, दुहंव गाय दूध। हाँ, ले मैं जात हंव फिर। हाँ, ठीक। महू जावत हंव, मोर पार्लर डहर काम आगे थोकन। हाँ, ले चल, ठीक है, जात हंव। अपन साग भाजी ला डलिस, उमन ह निमालत ले हे। चल, मैं अपन घर जावत हंव, नवा कपड़ा लेवाहूं मैं। काली बच गेंव, मोर माथा पड़तिस तो मुड़िए फूट जातिस साले ला। धन तो बच गे मैं, जाऊं आते जहाँ। अले पतलू राम कल बतात रहिस, चैतू ह तोर डंठा म फेंक के मार दे रहे। हाँ, ओकर पैसा धर के चल दे ना, त डंठा म फेंक के मार दे। हाँ, चितिया गे रहे कहत रहिस, एक चिटिंग के बाचिस कहा। हाँ, थोकन ही बच गे, तेकर साले सही चितिया गे। हाँ। माथा मुड़ी कान फूट जातिस। हाँ। धन तो बच गे। पतलू राम घलो अच्छा हनी सोना। अच्छा। हाँ। देखे बात। हाँ, बता ली चक्कर में अच्छा मालिश से कस के। हाँ। ओ का कहिथे तिसने, एक लौड़ी हन्ना सौ। हाँ। गोड़ हाथ टूट जातिस। तो पतलू राम तो ओकरा कहाँ है, दिखत नहीं है। घर में ना खाना खावत हवे। हाँ, आज वो ज्ञान के बात ओकर कर सीखबो। हाँ, चल दे मेर बैठन, आही तो हम सीखबो। हाँ, ज्यादा ही ना तो पढ़े गया, तू पढ़े साले। हाँ। अच्छा। चल, आवन दे तहन सीखबो। हाँ, आवन। गर्मी एकदम बढ़ गई ना। हाँ, कम से कम 50 डिग्री पार करने वाला है। आन साल ले ज्यादा हो गए। हाँ, आन साल आम फले, आजकल आम नहीं फला तो सुखा गे हो पेड़ ह। पेड़े सुखा जात। अरे बहुत टाइम हो गए, चल तो अंदर जाबो। हाँ, चल, चल देखथन। हाँ। के घंटा लगा तो भात खाए में, चल। हाँ, देखथन चल तो। अरे देखबो, कहाँ हे ते? देखबो, एक घामो है ना, नहीं जावत हे, एकदम गर्मी कला। आवत हे कि सूत गे ते? हाँ, चल। कल के का? मैं पालक भाजी लाए रहेंव, मस्त बने रहिसे, एकदम पेट भर के खाए। हाँ। ये देख, बैठा हुआ। कैसे पतलू राम? उती बाहर नहीं आए? हैं? हमारा ज्ञान के बात, हाँ? बताए नहीं आए हमारे। ज्ञान के बात? अच्छा। तुमन मोर आँखी में नहीं दिखत, नया चश्मा ले हो ना? आँखी नहीं दिखत? हाँ, नया चश्मा। ये चश्मा तो अच्छा है। बहिर हे, लेगा। तू ही दे। हाँ। वही मोला देते। मोला नहीं दिखत, रुक जा, देख, पहना दे तब। चश्मा बहुत तो हो गया ना, पुराना। हाँ। देखा। ये अब बनी हीरो। दिखत हे का? हीरो। ले, आवा बैठा। हाँ। हाँ, ये मन नहीं दिखत हे। हाँ, भैया बैठो। हाँ। ले नहीं जा रहे। हाँ। घर में थोड़ी मारिस गा, चैतू हा गे रहे ता? नहीं, नहीं मारिस हवय। ऐसे? हाँ, नहीं मारिस हे। हाँ। वो तो तोला मारहूँ कहत रहिस हवय। ऐसे का? ये मारिस नहीं, गाल। हाँ। हाँ। देखत हे कि हाँ, अच्छा मारबे, लौठी में मारते थे। देखत हे, नहीं? अभी हाथ गोला मारते त ओकर अकल ठिकाना आ जातिस। हाँ, सही कहत हे। हाँ, आन दिन मिलही। हमन ना ओकरे सेती चर्चा करत रहेन मुकेश बा मेर बैठ के, तहलता नहीं निकलत हवच कि हमन एमे लाए हवन, भात खात हच कि के। हाँ, खाना खा दे, हाँ। अच्छा। ये दाग बैठे हम। यहाँ चश्मा में ना नहीं दिखत रहिस, त देला पहने में बने दिखत हे। हाँ, अच्छा दिखत। हाँ। और तोर चेहरा तक एकदम खुशफूला दिखत हे। अच्छा, अच्छा। खुशफूला। खुशफूला? नहीं, नहीं, एकदम सुंदर। हाँ, ऐसे कहीं ना का। हाँ, देख ना, खुशफूला दिखे। हाँ, हाँ। कुछ ज्ञान के बात बता बाबा, वो दिन का। अच्छा। मैं है का? हाँ। बता न कुछ। हाँ, रुक जा, बतावत हँव मैं। आज ना, हाँ। ज्ञान के बात नहीं पूछे, बताओ। तो का बताबे का बताबे गा? रुक जा, कहे दे, मैं लाए हँव पुस्तक, एका सवाल पूछूँ तो। पुस्तक। हाँ। पुस्तक का मजा है। मैं थार अनपढ़ हँव एकदम। हाँ, तभो थोड़ा पढ़ लेथँव। हाँ। पूछँव गा? हाँ, पूछ ना। इही म अकेला। हाँ। तुमन ये धाला काबर देखत हव त, आई? हाँ, ले पूछ। चल, चल। दे, पीछे खसक देथँव। पूछँव गा? ये दे, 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 दे। हाँ। कंप्यूटर किस प्रकार का यंत्र है? आई? एकर दू ठक ऑप्शन ला तैं सुन गा, आई? हाँ। इलेक्ट्रॉनिक अउ मैग्नेटिक। कम काय बताओ, आई? हमन तो नहीं जानन, देखाबे जान। देखी मन हगा, काबर देखथव गा? नकल मारहू का? हैं? ना चल, थोकन देखान गा, थोकन देखान, चल, चल। थोकन। दूर हट। थोकन बता देते का होतिस? बताए तो हँव का? ज्ञान के बात वाला हलन ना, तहीं बता न वो तो बाबा। बता, पूछत हँव का? ये बता, ए, दोनों में से एक ठे उंगली पकड़। अच्छा। पकड़ ना गा। तू समझा? ए। चोदू समझा था जाई, तो मैं डर ला बता दूं, देखा था जाई, आजकल के लइका ला अइसे उंगली दिखावत हे। तो अइसे? काबर एक ठन पकड़ही जान जाहूं कहिके, काबर दुए ठन मैं कब ये बताया हूँ, नहीं? अच्छा। देखा था चे, क्या कि टूरा है, नहीं? दोनों उठा लेते, थलो कंफ्यूजन हो जाता। हाँ, देखा था देला, एकर संगवारी हे दे टूरा के, दे टूरा के दे। फिर बोल तो रिपीट, फिर अब सोच के बताबो हमन। ऐसे? हाँ। कंप्यूटर किस प्रकार का यंत्र है? इलेक्ट्रॉनिक, मैग्नेटिक, हैं? मोला लगत इलेक्ट्रॉनिक होही। सही जवाब हे गा। 7 करोड़। 7 करोड़। देख, अब 7 करोड़ के नाम ले दे, लेकिन अब 7 करोड़ नहीं मिला है। का मिलही दादा? हैं? हाँ? चवन्नी मिली। चवन्नी मिली। चवन्नी ला का खेलबो? कम से कम चॉकलेट तो ही ना में। हाँ, आ जाही। हाँ। 8 रुपया आ जाही, 1-1 रुपया करके 8। हाँ। हाँ। ले, नहीं पूछत हस गा? अब पूछांगा। हाँ। हाँ, पूछ। हाँ। चेपला हो गया गा ये। ऐसे जब चपला करते। हाँ। यानी ना, मैं देखत हूँ उल्टा। हाँ। अब मैं काबर तुमन नहीं समझाओगा? ले, ले इनका। हाँ। वाह, मतलब, हट। कंप्यूटर के विकास क्रम को कितनी पीढ़ियों में बांटा गया है? पाँच और तीन, कौन सा गा? मोर ख्याल से होही गा, तीन होही मोर ख्याल से। पाँच होही, पाँच। तीन होही मोर ख्याल से। पाँच। सही जवाब दे ले। एक बार के चवन्नी फिर वो। हाँ, एक चवन्नी ये जीत गए। अब पूछा? हाँ। आओ। खोजे लागथे गा, बढ़िया बढ़िया पूछथन मैं। हाँ। आओ। एक बार के चवन्नी मोरे देख के। आओ, ले मोर, मैं हाला चाहता। एक चवन्नी मिलही ना मोला। पूछांगा? हाँ, पूछ ना। माइक्रो प्रोसेसर इंटीग्रेटेड सर्किट। अब देख क्या? नहीं? देख ना, देखा। प्लस ना देखत होगा। देख, देख। माइक्रो प्रोसेसर इंटीग्रेटेड सर्किट, IC सर्वप्रथम विकसित किया है इंटेल कॉर्पोरेशन या IBM तू समझा? ने। नहीं, तू समझा नहीं। का किसी ने? वो समझ ही नहीं आ का कहा थी मैं। ए दादा, ये काबर नहीं सुनी का? अब पूछांगा? हाँ, पूछ तो फिर से पूछ, अच्छा से। माइक्रो प्रोसेसर इंटीग्रेटेड सर्किट IC सर्वप्रथम विकसित किया है इंटेल कॉर्पोरेशन ने या IBM ने, है? IBM, IBM। मोर ख्याल से IBM हे गा। गलत जवाब। अब मैं जीते। तो बोले थोड़ी ना, बोले थोड़ी ना। चवन्नी नहीं मिले। तू चवन्नी नहीं मिले। कोनो नहीं मिला। हाँ। चवन्नी। वो चवन्नी मोर हिस्सा मांगे। एक चवन्नी तैं जीते, एक चवन्नी मैं जीते। हाँ। हाँ। मैं हाँ का? मैं हाँ। अब जीतिस का गा? मैं जीतिस हे। वो तो बहुत बता नहीं ना। हाँ। मैं तो दू ठक चवन्नी जीते। हाँ, वो तो टाइम आज ना। हाँ। 50 पैसा ये जीतिस हे, मैं 25 पैसा मैं जीते। हाँ। ले लो, पूछ ना तो। हाँ। तो पूछत हँव गा। अब पूछ ला। पूछ ना गा जल्दी, अउ का खोजत हस? हाँ, ए, ना गा। देखो। मत देखत हे गा। हाँ, देख ना, देखा थे। चवन्नी के लालच में। हाँ। उद्देश्य के आधार पर कंप्यूटर कितने प्रकारों में वर्गीकृत किया गया है? हैं? चार अउ दू। दू। मैं अगर बोले दू, मैं अगर बोले, मैं अगर बोले का, मैं अगर बोले दू। मैं नहीं जाना बोला का दू बोले। मैं दोनों जन एके साथ बोलत हवय का? ए, 50। त कैसे दू गा, हैं? कैसे नहीं जाना? मैं जानत हूँ गा। हाँ। त ए बोले कंप्यूटर कैसने होइस हे? चार या दू? हाँ, उद्देश्य के आधार पर हाँ। कंप्यूटर कितने प्रकारों में वर्गीकृत किया गया है, क्या होगा? चार अउ दू के हवय। तो दू होइस गा। नहीं गा, मोर चार, मोर चार हे। दू, अच्छा दू कहा तू? चार के। ते आगे से बाबू, ये, हाँ, ये सही से गलत है, वो बोल दे। हाँ। 75 पैसा। हाँ। 75 पैसा। पीसी पर्सनल कंप्यूटर उदाहरण है। हैं? एक जो है वो देखत बा, वो देखत बा। दू में देखा ना, होगा। हाँ, पीसी पर्सनल कंप्यूटर उदाहरण है, हैं? पहला है हाइब्रिड कंप्यूटर के अउ दूसरा है सामान्य उद्देश्य कंप्यूटर के, हैं? अब एक उत्तर बता गा। हाइब्रिड। सामान। हाइब्रिड के। सामान के। सामान के। ए रे बाबू, तैं हार गेसे, जीत गेसे। 25 पैसा ये जीत गे। चल, 25 पैसा, मैं 75 पैसा जीते, हाँ। हाँ, अब पूछांगा। हाँ। हाँ। तेरे के पीछे ऐसा हो जाता। हाँ, वो जगह देखे। देखे। वो देखेगा, वो तभे जीतिस, तभे जीतिस, फिर नहीं जीतिस। हाँ, पूछा मैं आपका। हाँ, पूछ। निम्नलिखित में से कौन सा अपन सब देख, ये देखे हा, तभे जीतिस, फिर मोर चावल नहीं देते। हो, पूछा। हाँ। निम्नलिखित में से कौन सा आकार के आधार का, हाँ। के कंप्यूटर का वर्गीकरण नहीं है? हाँ। माइक्रो कंप्यूटर और मल्टीमीटर। मल्टीमीटर। अगर ना बोले, मल्टीमीटर। तेल। मल्टीमीटर कहना नहीं आती। जीत गे, नहीं कहलावा टोटला मोए नहीं। 75 पैसा। 50 ए, ये चीटिंग करथे। लाठी में दे चला। दे दो, चल। देख, ये 50 से 75 किथे? ये साले मोर बराबरी वाले। पहले। अब पूछा? हाँ, लेगा। पूछत ना। अबे हो गए। अभी चने खाना खा आए हैं। तो बैठे बैठे ना पेट मोर ऐंठाथे। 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 जा तो पारा था जावा मैं। हाँ, आओ। अउ दे पुस्तक ला इही जगह रख देथंव मैं। रख दे इही जगह। हाँ। अउ एको दिन अउ पूछबे। हाँ। हमन देखबो बाद में। चलो। ना। ये देखो। मोर चश्मा भी दे देते बाबू। चश्मा भी दे तो। ये वो बने चश्मा है। पुराना चश्मा है। यही मैं पहनता हूँ, ये। हाँ। टोकला जाए ना। एती आना बे। अउ सुना था, ये जावत हे, हमन बाद में देखबो ना, चल अभी संगे संगे, फिर लौठी धर के आ जी।